सर्दियों आवते ही अपोरेटा री लुगाई ने हिड़कियो हूज जावे। अरे मारे खींचिया करना, अरे मारे वड़ियों करनी, अरे मारे पापड़ करना, अरे मारे राबोड़ी करनी। इयों ने किणु ही कोई लेणो देणो नी है, इयों ने कोई सर्दियों एंजॉय नी करनी है, इयों रा कोई सर्दियों रा प्लान नी है, इयों ने कई दूजो काम नी करनो, मिनख मरे जिए कोई मतलब नी, कोई लेणो देणो नी। बस सर्दियों आवती टाइम सर खीसिया, वड़ियों, पापड़, राबोड़ी हो जाणी सीजे। अने कंपटीशन बे न्यारो चले इन फील्ड में। उनने पहले नी होवणा सीजे खीसिया, वड़ियों, पापड़, पहले मारे होवणा सीजे, पहले मैं निवड़नी सीजू, वा नी जीत सके। अन जे बाय चांस अगर धकली पहला कर दिया, भाई आपरो काम उण निवेड़ दियो, तो दूजोड़ी गाँव गाँव री इयों देख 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 अन आपरे जितरे शरीर रो खून वे नी उणु 30% राख ला न बाकी लारलो बाळ दे। ले किटी पार्टी रो मौसम, अटे किटी पार्टी इयों वे के 10-15 जणियों एक घर में भेळी हो जाए, फालतू पंचायत करती करती खीसिया, वड़ियों, पापड़, राबोड़ी ने अंजाम दे। अने फलाणिये री वहू मारे घरे खीसिया पापड़ री हेल्प करण ने नी आई, तो मारे घरू ही उन्ने कोई नी जावेला न बस खत्म, ब्रेकअप। इयों कर कर लड़ीजी घणे। नहीं तो हियाळे हियाळे लुगायों खुद जपे, अन नहीं टाबरियों ने लायो ने पड़िया रहवा दे। मज ही रे मोइने टाबर धूजे तो धूजे, बीमार पड़े तो पड़े, उन्हें कोई लेणो देणो नी। मोटो मोटो मेन काम वे कर दे, पर वो जको लारलो चुटुर मुटुर काम है नी, वो टाबरियों रो है। ओहो, सर्दियां आ गई, अब तो हम गोरे हो। मोरेटा रे टाबर नी वे गोरा, मोरेटा रे टाबरों तो वो डागला माथे भेजी मज तावड़ा में खीसिया फोरा फोरा, फोरा फोरा न कोयला वे जेड़ा कर दे। पोल पड़ी एक टाबर जान इयों ने कह दे, भाई क्यों थे खपो न क्यों मोने खपो, हू जाओ कनी, हुवण दो कनी, तो थोरे इस करो हो, थोरे इस करो, थोरे इस को। अरे किन्ने करो हो थे? पापड़ करो तो करावे लुकाओ के नहीं, मेहमान आए जणा टाबर थोरा रड़े है पापड़ा वास्ते। मेहमानों ने देन थे कहूँ कई मोटे वाजो, कई थोरो अखबार में फोटो छपी।